तो चलिए दोस्तों, चैनल को सब्सक्राइब कर लो, साथ में बेल आइकन भी दबा। मुंबई से आए हो, करते पढ़ाए हो। मुंबई से आई हो हई भौजी तो देख लोग भाई लोग कितना तेज बारी। मुंबई से आ गई बारी पढ़ाई करे खातिर। हाँ रे बुढ़बकवा, मुंबई से कोई ना आएला पढ़ाई करे खातिर। जवनिया 4 दिन के बाद बुढ़ा जाइबू तका पैबू। जवानी 4 दिन के बाद बुढ़ा जइबू तो बुता जइबू। बताओ लोग भाई लोग हई भौजी के जवानी 4 दिन के काहे बा। आ हई देख लोग भाई लोग, नीलकमल भैया केंगन देख तारन चश्मा उतार के। टाइट बा कि नरम बा। बैठो मेज पर चढ़ना करेज पर। आ हई देख लोग भाई लोग, भौजी कह तारी बैठ भेज पर आ चढ़ करेज पर। तो ए भौजी तू कह तू कि बैठ हमारा करेज पर तो तनी अच्छो लगी। नोट से तबूल दे। नीलकमल भैया कितना पैसा के गर्मी देखाव तारन आ कह तारन कि नोटे से तौल देम। कि 2000 लेके आइलू हुए स्टेज पर। आते हम कतला तो आ जाइबू सेज पर। नीलकमल भैया भौजी के 2000 पर फुसलाव तारन, कह तारन कि दे द ना दे द। मुहवा अपन जाके शीशा में ओई को हमरा वाला के गोड़ धवनो में नहीं खा। आ हई देख लोग भाई लोग, भौजी कह तारी बुलेट भैया के कि मुहावा अपन शीशा में देख के अइह। आ भौजी कह तारी कि हमारा वाला गोड़ धोवनो में नहीं ख। काठी हो भौजी तनी बता द ना, दोनों डरेर के बीचे वाला। तो प्यार करो तारू एगो तेली से तो हमर काम चलत कर सहेली से। आ होई सुन लोग भाई लोग, बुलेट भैया का कह तारन कि तू प्यार कइले बारू एगो तेली से तो हमार काम चलता तारा सहेली से। तो ए भौजी हमहू तो तेलिए हई, हमरो के काम चलैबू। बुलेट भैया तो बादो में चला देबू काम। बाबा मारती बाबा मारती मन करावा की हमर बढ़े सन करावा। लकी भैया का कहत तारन कि ए बाबा मार दी मान तारवा हमार बढ़े सान तारवा। तो ए लकी भैया तहार थोड़े ना बढ़ी, भौजी के नु बढ़ी मार दी है मान तारवा। तो हई सुना लोग भाई लोग, भौजी का कहतारी नाचे ऐनी नाचे दना। तो ई भौजी नाचे आइल बारी तो नाच देखे लोग से कहतारी कि कोरा धर। नाचलू तो लौकेला। तो तनी बता दना का लौकेला। झुलिया के फिरता खोले खातिर केस लड़ी जाई बेचार की। रुएला फीता तो लड़े खातिर जइबू भौजी के 4 कीता। आ होई भौजी 4 कीता केस करे के कहतारी। एकरा से फीता कटबही हो। होई देख कितना मौग आदमी बारन, कहतारन कि केकरा से फीता कटवैबू हो।